त जय जोहार संगवारी मन, मोर नाम हे सोनू और स्वागत हे आप मन के मोर एक और नवा ब्लॉग म। त संगवारी मन, आज मैं आए हूँ दुर्गा पंडाल म, बिलासपुर के भव्य दुर्गा पंडाल देख सकत हव मोर पीछे में बनत हवय। ये गोड़पारा, अरपा नदी किनारे में स्थित देख सकत हव, ये बगल म नदी वगैरह। तो बहुत बड़े बजट म ये बनत हवय, राजस्थान महल करके एकर थीम हवय पंडाल के। अउ अंदर म मूर्ति वगैरह भी हवय 25-26 फीट के, अउ सजावट तो का शानदार हे। तो ओती भी आप मन ल लेके चलिहाँ। फिलहाल चला एक बार अच्छा से एकर दृश्य दिखाथन, फिर हमर साथ में समिति के भी कुछ लोग हवय, ओकर से हमन ला बजट वगैरह भी के बारे में जानबोन, का का बनत, सारा कुछ डिटेल में जानबोन। संगवारी मन देख सकत हा, दुर्गा पंडाल के ठीक सामने म अभी हमन हेवन, अउ यहाँ समिति के कुछ सदस्य हेवय हमन के साथ म। ते मन से हमन जानबोन कि एकर बारे म कतना फीट के बनत हे और कौन थीम म बनत हे और कतना लागत बजट हे, सारा कुछ। त ये मैडम हेवय, पहली तो अपन नाम बतावा। संगवारी हो, जय जोहार। मैं करिश्मा वर्मा बोलत हौं। आप मन के हमर आदर्श दुर्गोत्सव समिति में बहुत बहुत स्वागत हवय। तो भैया मन जो ह पूछही, तेन ह मैं अच्छे ले बताए के कोशिश करहूँ। मोला छत्तीसगढ़ी नहीं आवे, पर थोड़ थोड़ मैं कोशिश जरूर करहूँ। त मैम, ये बतावा कि मतलब एक कतना फीट के लगभग हाइट, एकर कतना फीट बताए जात हे लगभग? माता रानी के मूर्ति ह लगभग 25 फीट ऊंचा हवय और पंडाल ह हमर लगभग 50 फीट ऊंचा हवय। अउ ये ह कौन सा थीम म बनत हे? जैसे हम देखत हन भव्य दिखत हे, बहुत सुंदर, जैसे स्वर्ण के रहिथे वैसे जैसे। तो ये कौन सा थीम म बनत हे, आप बता सकत? ये ह, एकर थीम ह राजस्थानी महल हवय। राजस्थानी महल के थीम म बनत हे। जी। अउ एकर, मैम, एकर लागत बजट वगैरह आप थोड़ा बता सकत ह? कै करोड़ म हे कि लाख म हे, का? एकर बारे में थोड़ा। अब एकदम ले तो मोला नहीं पता, हाँ, पर फिर भी लगभग 4-5 करोड़ तक तो जाहीच। तो संगवारी मन अउ मैडम, अउ ये बतावा कि ये मतलब एकर अलावा भी का का अउ एमा अउ विशेष चीज होने वाला, जैसे मैं सुने सिंगर वगैरह भी आने वाला हे यहाँ। हाँ, यहाँ पर जो हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध सिंगर हवय दुकालू यादव जी, तेखर मतलब जगराता रखे हे हमन ह। ये कौन सा डेट में हे? डेट ला बता पात? ये ह 21 सितंबर के आगमन हवे, हाँ, हाँ। वही दिन रही। वही दिन रही। हाँ। तो देख सकत संगवारी मन, यहाँ सिंगर भी आही, ओकर अलावा भी लेजर लाइट वगैरह सुने मिलत हे कि हाँ, यहाँ पर लेजर लाइट शो होही और फाउंटेन शो भी होही। फाउंटेन शो भी होही। जो मुख्य रूप से अष्टमी के दिन बहुत जोरों शोरों से होही। तो ये हमर अउ डांडिया वगैरह भी। हाँ, यहाँ 3 दिन के डांडिया रखे गए हे, जेखर म और रोज दिन कोई ना कोई कलाकार के जगराता होही। हाँ, हाँ, ठीक हे। जेमा 10 दिन के पूरे शो में कोई ना कोई जगराता में आही, कोई ना कोई छत्तीसगढ़ के कलाकार जरूर आही। अउ संगवारी मन, यहाँ ओकर अलावा भी दशहरा के भी होही, तो ओकर रावण के बारे में भी। यहाँ रामलीला के साथ रावण ला दहन भी करही और मतलब विशाल रूप से रावण दहन होही। दहन होही। त देख सकत हव संगवारी मन, ये पूरा डिटेल में बताइस हे मैडम, साथ में देख सकत हव बच्ची भी हवय। हाँ। त संगवारी मन देख सकत हव लगातार यहाँ पर कार्य चलत हवय और देख सकत हव अभी बताया जात कि 30 परसेंट यहाँ तैयार होए हे, अभी पूरा 100 परसेंट होही त वो भी भव्य और सुंदर दिखही। देख सकत हव लगातार कार्य चलत हे, देख सकत हव यहाँ से वहाँ तक। चला अब आप मन ला मूर्ति के तरफ ले चलथन और अंदर के सजावट वगैरह आप मन ला दिखाथन। त संगवारी मन, फाइनली हमन अंदर आ गए हन टेंट के पंडाल के अंदर म, और देख सकत हव यहाँ पर मूर्ति वगैरह बनत हे माता जी के, ओकर बारे में भी आप मन ला बताहूँ। मगर फिलहाल देख सकत हव एकर सजावट वगैरह टेंट के अंदर म का शानदार सजावट होए हे। और यहाँ पर देख सकत हव ये पंडाल बनत हे, यहाँ से एंट्री करे के रास्ता रही और यहाँ से फिर आप मन ऐसे दर्शन कर पाहा। और अगल बगल म जो भी अउ सजावट के बहुत सारा चीज बनी हे, अभी 30 परसेंट ही तैयार होए, 30 परसेंट ही। तो संगवारी मन देख सकत हव का शानदार यहाँ पर सजावट किए गए हे। देख सकत हव पूरा ऐसे लगा जैसे कि कोई रुई या गद्दा या कुछ आसमान में लटके हे बादल की तरह। देख सकत हव काट काट के एमा स्पेशल बनाए गए हे। देख सकत हव नीचे से पूरा ऊपर तक ऐसे और लगातार बनाए जात हेवय। और जब एमा लाइट लग जाही त बहुत ही शानदार ये दिखही। देख सकत हव पूरा यहाँ से वहाँ तक। और रही बात मूर्ति के, तो मूर्ति भी लगातार तैयार होवत हे। एकर बारे में आप ला डिटेल ज़्यादा नहीं बताऊँ, मगर फिर भी 25 फीट के हाइट हे और माँ दुर्गा जी के साथ एमा गणेश जी के भी मूर्ति वगैरह हवय, त बहुत ही सुंदर ये प्रतिमा बनत हवय। पूरा बन जाही त अउ आप मन दिखाहूँ। चैनल सब्सक्राइब करके रखिहा अउ वीडियो लाइक भी कर दहा। तो संगवारी मन, ये ब्लॉग में मैं आप मन ला दुर्गा पंडाल बिलासपुर के ब्लॉग दिखाए हँव। ब्लॉग अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब कर दहा। चला मिलथन अगला ब्लॉग में नया जगह के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ और जय दुर्गे माँ।